घर अच्छी कि जाने से खत्म गोटे प्लांट एरिया ना सियाड़ रास्ता थी ये टाउन ना सीधा केते साफ साफ देखा जाए से पटे तो पूरा टाउन टाउन समान जगह अच्छी आड़े एटा नदी कि ना डेम कोटा हाँ देश हाँ देखा जाए এটা জমি পর লাগুଛି ଏଇଠି ବି ଘର ଅଛି ଦେଖ ନା ଚାଷ କର କୁଣ୍ଡ ଜାଗା ଅଛି ପାଣି କୁଣ୍ଡ ବଡ଼ ଜାଗାଟା ଏମିତି ଦିଶୁଛି ଏଇଟା ନା କି घर तो गोटे घर खाली अछि ମସ୍ତ ଏସି ପୁରା ଥଣ୍ଡା ଥଣ୍ଡା ଆସିବ जेबे मते झाल पकड़ के आओ उतर बार बेले एसी पर हवा चलुଛି